जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी 3:30 हो गए हे। तो आप मन हा देख सकथो संगवारी हो, आज मोर रूम में बनात हों ब्लॉग। एको दिन मोर रूम में इंट्रो नहीं दे रहे हों, तो आज देत हों इंट्रो। अरे हाँ, हंसत हे। मोबाइल देखत हे संगवारी हो। और देखो, लगभग 3:30 तो होने वाला है, हो चुके है, नहीं होए संगवारी हो, 10 मिनट बाकी हेवे। तो कुछ बोलबे जी? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे, अच्छा से बोलत नहीं है। हाँ, तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। ओदे काय कहाथे उहा। तो संगवारी हो, अभी अभी आप मन ह सब्सक्राइब नहीं करत हो, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे एको कनाक, और व्यूज भी नहीं जात हे, तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दे करो। तो ये देखो संगवारी हो, कूलर ला रोज साफ करत हों अउ एमे अउ रख देथे, काबर कि कूलर में रखे बिना मन नहीं माने। सब घर अइसने रखत हो संगवारी हो कूलर में, काबर कि ये खाली खाली रथे ना, तो अच्छा नहीं दिखे कहिके एमे पूरा भर डरथे सामान ला। ते रखे हस जी। ते रख। तो संगवारी हो, अभी कूलर में पानी रहिस ना, ओला साफ करे हों। बहुत गर्मी गर्मी लगथे संगवारी हो अभी अभी, तो साफ कर देंव। अब नया पानी भरबो एमे न जी। बहुत दिन होगे साफ नहीं होय रहिस एमे पानी ह, एकदम गंदा हो गे रहिस हे पानी ह, तो साफ करे हन आज। अउ नया पानी भरबो। अभी तो पानी नहीं गिरा संगवारी हो, एकदम उमस उमस लगथे रोज के गर्मी गर्मी। अभी 3-4 दिन होगे हे गर्मी गर्मी लगथे, तो एमे पानी साफ करे हन, तो नया पानी डालबो एमे अउ कूलर ला चलाबो, तहन मस्त ठंडा ठंडा हवा दिही। अउ मैं अभी जाहूँ लकड़ी टोरे बर, लकड़ी मन ह सिरा गे संगवारी हो, तो यही पास में हाबे लकड़ी ह, तो टोरे बर जाहूँ। अउ माँ मन ह ना खेत तरफ से फुटू ला हे, तो फुटू ला भी सुधार के रखहूँ। माँ मन ह 5 बजे आही संगवारी हो, खेत गे हेबे, तो 5 बजे आही माँ मन ह। अउ 5 बजे तो ट्यूशन वाला लइका मन भी आ जाथे, तो जल्दी से काम खतम करे लगही मोला। लकड़ी टोरे ल जाहूँ अभी, ओकर बाद आहूँ त फुटू ला साफ करहूँ। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अउ संगवारी हो, मैं ह ना मीशो से कुछ ऑर्डर करने वाला हूँ अभी, तो आप मन ला दिखाहूँ। सूट ऑर्डर करने वाला हूँ, तो कौन से पसंद आही तेला आप मन ह बताहू। तो ये देख सकथो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर सूट हेबे, बहुत सारा सूट देखे हों मैं हा। ये वाला सूट ह बहुत ही अच्छा लगत हे, मस्त लॉन्ग वाला हरे ह, लॉन्ग सूट। तो एमे कलर ऑप्शन भी है संगवारी हो, 700 में इतना अच्छा मिलत हे, मस्त। ये भी कलर अच्छा लगत हे। तो संगवारी हो, मैं बहुत सारा देखे हूँ, लेकिन कौन से ला मंगाऊँ करके सोचत रहे हूँ, तेकर सेती ना आप मन से पूछ लेत हूँ करके वीडियो बना हूँ। तो ये देख सकत हो, ये भी वाला मस्त लगत हे। और आप मन ला कौन से पसंद आही, तेला कमेंट में जरूर बताहू। ऐसे तो अभी ऑर्डर नहीं करे हूँ एको ठन ला, तो आप मन ह बताहू, तेकर हिसाब से मैं ह ऑर्डर करहूँ। तो देखो, एमे भी कलर ऑप्शन है, ये हरे 600 के। तो तीन चार ठन ह ना अच्छा लगिस हे, तेमन ला डाल दे हों, ए तरफ फोटो डाले हों संगवारी हो, आप मन ह देखहू। ये वाला भी अच्छा लगत हे, देखो मस्त कितना एकर फूल ह, कितना अच्छा लगत हे। कलर ऑप्शन भी है एमे, ये हरे 700 के। ये भी कलर अच्छा लगत हे मस्त। और ये देखो, ये वाला कितना प्यारा लगत हे मस्त। संगवारी हो, ये ह ना सेट, पूरा सेट मिलत हेबे, दुपट्टा और नीचे के पूरा सही सेट मिलत हे, तेकर सेती इतना लगात हेबे एला 500, ये ह 500 के हरे, ये भी मस्त लगत हेबे। तो संगवारी हो, ये वाला सूट भी कितना मस्त लगत हे, देख सकथो आप मन ह, ब्लैक वाला। बहुत सारा देखे हों संगवारी हो, लेकिन बोलथे ना कि बहुत सारा देखबे ना तो आँखी ह नाचथे करके, कौन ला पसंद करो, कौन ला पसंद नहीं करो, ऐसे हो गए हेबे। तो आप मन ला पूछत हूँ, तेकर कारण संगवारी हो, आप मन ह बताहू, वो हिसाब से मैं ह मंगाहूँ सूट। ये देखो, ये भी सूट अच्छे लगत हे। वैसे तो सब्बो सूट ह एकदम मस्त लगत हेबे, लेकिन जो सबसे अच्छा हवे ओला मंगाना चाहिए करके बोलत हों। ये भी अच्छा लगत हे, मस्त। तो संगवारी हो, आप मन ला कौन कौन से पसंद आइस हे ओला कमेंट में जरूर बताहू। ये भी ला देख सकथो, ये भी कितना मस्त लगत हे, है ना। यहू में कलर ऑप्शन हे, सब्बो में कलर ऑप्शन हे संगवारी हो। जेला मंगाना चाहथन, जे कलर मंगाना चाहथन ओला मंगा सकथन। और देखो, ये भी मस्त लगत हेबे, लाल कलर के हेबे, बहुत ही सुंदर लगत हेबे। और ये वाला सूट भी देखो कितना मस्त लगत हे। और माँ हा बोलत रहिस हे कि सॉफ्ट साड़ी भी मंगाबो करके, तो सॉफ्ट साड़ी भी देखत रहेंव संगवारी हो, काबर कि सॉफ्ट साड़ी मन ला ना घर में पहनबे ना त ठीक लगथे, और बाहर जाबे ना तो हैवी साड़ी ह बाहर में चल जाथे, लेकिन घर में पहनबे ना तो एकदम गर्मी गर्मी लगथे। और कुछ फंक्शन होथे तब पहन सकथन हैवी साड़ी मन ला, नहीं तो सॉफ्ट साड़ी मन ही अच्छा।